कैसे लगत हे? मैं कुछ नहीं बोल सकूं भाई, ते जा, मोर दिमाग खराब हो। का नाम है तोर, बता? रोशनी, रोशनी। कहाँ के हरे? शूटिंग नहीं होय त मेकअप तो कर दे रहे, मेकअप के पैसा लगथे। वही कर ले, पानी चालू है। बहुत चल रहा है और ठंडी बहुत लग रही है। हाँ, हाँ, बहुत। देख सकत हो, कोई काम के नहीं है, दिखाए के इच्छा भी नहीं हो, देखना खुद नहीं सकत हो। अपन छोटा कलाकार ला खिलात हे अउ मेकअप वेकअप करती तो इसने बैठ के। ठीक है, करा भूख लगत मोला। कोनो मोमोज खवा दो, का कल करा लगत मोला। कैसे? जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड मॉर्निंग संगवारी हो, स्वागत है फिर से हमर नया यूट्यूब चैनल ताम्रध्वज धनकर में। संगवारी हो, आज देखत हो कतना मस्त बारिश होवत हे, यहाँ के नज़ारा ही कुछ अलग है। संगवारी हो, ये हरे कांकेर अउ केशकाल के बीच में गांव है, जहां हमन रुकेन संगवारी हो। देख सकत हो, कामदेव भाई भी गुड मॉर्निंग, जय जोहार कहात हे, अउ बाकी सब संगवारी मन भी देखलाबो। पहली तो देख सकत हो, तेम्बकर भाई एकदम जाड़ के मारे पूरा ठुठर गे हे, जयराम कहात हे। तो संगवारी हो, बहुत ठंड लगत हे, बिल्कुल सही बात हरे। तो अभी शूटिंग में जाना है, तो सब झन के तो मेकअप करत हे, तलघस ले मैं तलघस चाय पी लेत हूँ। संगवारी हो, अब मोरो पारी आ गे मेकअप करे के, तो मेकअप हमर गुरुदेव करत हे मेकअप। एकर बाद शूटिंग में भी जाना है संगवारी हो। बारिश भी जबरदस्त है और मौसम भी जबरदस्त है, यहाँ के नज़ारा ही कुछ अलग है संगवारी हो। तो देख सकत हो, मौसम के ऐसे नज़ारा देखे बर अउ हमर यूट्यूब चैनल ला लाइक सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। अउ ले चलथन अच्छा अच्छा वीडियो अउ दिखलाए बर। मोर मेकअप ला तलघस गुरुदेव ह करत हे, तो ले चलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज फर्स्ट दिन शूटिंग के, तो संगवारी हो मेकअप वेकअप तो मोर हो गए हे, देख सकत हो कैसे दिखत हो। अउ बाकी संगवारी मन सन मिलवाथन का करत हे। अउ एती हमर दमाद हे, देख न अपन लइका ल खिलात हे। हैं, देख सकत हो अपन छोटा कलाकार ला खिलात हे अउ मेकअप वेकअप करती तो इसने बैठ गए रे भाई। अउ एती देख सकत हो कामदेव भाई, एकरो चैनल ला सब्सक्राइब, फुल सपोर्ट करे करो भाई, है नहीं, दबा के लाइक, जो भी। अउ हमर ठेकेदार ला देख सकत हो, कोई काम के नहीं है, दिखाए के इच्छा भी नहीं हो, देखना खुद नहीं खाए ना, हमला खिला नहीं दे, ऐसे टाइप है। पोहा खिलाइस वहू ले है। अउ राजू भाई तो देख सकत हो, ये जय जोहार बोलत हे। तो आज फर्स्ट दिन है, त कैसे लगत हे? मैं कुछ नहीं बोल सकूं भाई, ते जा, मोर दिमाग खराब हो गया। काबर दिमाग खराब नहीं होही, काबर कि ना अभी पानी गिरत संगवारी हो। पानी गिरत संगवारी हो। हाँ, पानी गिरत हे तो सबके दिमाग तो खराब होबे करही। अउ संगवारी हो, का हरे जी गाना ना, पानी रे पानी, का हरे? रिमझिम पानी वाला में, वही कर ले पानी चालू है। ततना देर ले अभी गिरते छे, कम से कम 9 बज जाथे कम से कम। अउ सुबह के देख सकत हो पानी गिरते छे। अब हमन के शूटिंग होही कि नहीं होही कि कोई कहे नहीं जा सके। देख सकत हो पानी गिरते छे, दे टिपिर टिपिर पानी सिटिर सिटिर गिरत हे ऐसे वाला। अउ बाकी वहाँ भैया मन ह, हाय का दो, हाय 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 का ना, हाय का। देख सकत हो बाकी एक झन भैया एकदम हे पानी में छत्ता धर के एकदम हे स्माइल करते हुए आत हे। अब भैया मन से भी पूछबो कि पानी गिरत ते कैसे महसूस होवत हे। आवत हमर भैया एकदम स्लो मोशन में आत हे। तो भैया पानी गिरत ते कैसे महसूस होवत हे? पानी गिरत भैया, बहुत हवा चलत हे। रुक जा, रुक जा, रुक जा। भैया अभी पानी गिरत ते कैसे महसूस होवत हे? अरे पानी गिरत भैया, बहुत बढ़िया मौसम है, हवा बहुत चल रहा है और ठंडी बहुत लग रही है। हाँ, हाँ, बहुत सुहाना मौसम है। अब क्या ही बोले, इस मौसम का कोई शब्द ही नहीं है। हाँ। और शूटिंग होही कि नहीं होही? शूटिंग आज शायद ही होगा। शायद? हाँ, बारिश में। अच्छा। हाँ। तो हमन के तो मेकअप हो गए यार। मेकअप हो गए, लेकिन मेकअप हो गए तो कैसे करबो भैया? दिन भर कल की तरह आप मन ला रहे ला पड़ही, या तो मेकअप, सॉरी, शूटिंग पानी छोड़े के बाद होही। अच्छा। हाँ, अपन लोग चले अब। हाँ। आज है हम लोग का जाना। अच्छा। हाँ, मिलेंगे कभी अगर मुलाकात हो तो। तो बिल्कुल। बिल्कुल सर। हाँ, धन्यवाद भाई। अउ हमर एक झन हीरो ला मिलवाथन, जो कि देख सकत हो दिन भर मोबाइल में लगे रहथे, देखना कैसे करत। मेकअप करके आत हो दादा, अभी मेकअप करके आत हो, मेकअप दादा से। शूटिंग नहीं होय त मेकअप तो कर दे रहे, मेकअप के पैसा लगथे। हाँ ना दादा। अउ बाकी लड़की मन ह कैसे करत हे देखलाथन, अटियाते हुए। परेतिन दाई मेकअप के, अउ एती लइका खिलात हे मन ह। गुड्डू के मौसी आहे कहात हे। का नाम है नोनी तोर? हाँ, रोशनी। ईरा ना ना। ईरा ना ना। आ ना ना। का नाम है तोर बता? रोशनी, रोशनी। कहाँ के हरस? रोशनी। घर के। कहाँ के हरस कभी? कहाँ के हरस? कोट गांव के। ए, काकर गांव के? कोट गांव के। अच्छा। बढ़िया है, ले बाद में बात करबो। तब मिलथन अउ देखाथन हमर फनी वीडियो मन ला, लगे रहू, बने रहू। मोरो ल कर दू गो। मोरो चैनल हे, बता देते ही जी। ए, कामदेव चैनल हे। कामदेव चैनल, ओसन नहीं हे जी, कामदेव भाई सीजी। हाँ, तो वही हरे। हाँ, मोरो चैनल हे। त देखत हो त मोरो ल कर दू, ठीक हे। लाइक, सब्सक्राइब जो भी करथे तेला। हाँ। हाँ। बिल्कुल, दोनों कोई सपोर्ट करो भाई, वही चला नहीं महू ला। अउ हमर जाने माने देख के तोला बाद में अब देखाहूँ संगवारी हो, बने रहू हमर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, शूटिंग में जाए बर निकल पड़े हन। तो संगवारी हो, देख सकत हो इहाँ के सुग्घर नजारा। इहाँ ये हरे टाटामारी के केशकाल बारा भांवर कहथे संगवारी हो। तो हमन तो जात हन टाटामारी, जिहाँ हमर मन के शूटिंग चालू होही संगवारी हो। तो ले चलथन टाटामारी। तो पहली शुरू तो इहाँ के केशकाल बारा भांवर के सुग्घर नजारा आप मन ला दिखलाथन संगवारी हो। जब भी आहू ना, ऐसे लगही कि यहीं बस जाओं, यहीं रुक जाओं। इहाँ के सुग्घर सुग्घर नजारा अउ मस्त पेंटिंग भी जबरदस्त हे संगवारी हो। मस्त पूरा दर्शाए हे संगवारी हो। इहाँ के पूरा फुल पेंटिंग मस्त, बहुत ही अच्छा हे। फोटो वोटो खिंचवाए के जगह ही जबरदस्त हे संगवारी हो। तो गाड़ी में बैठे हन अउ गाड़ी में बैठे बैठे आप मन ला पूरा सुग्घर नजारा दिखलाथन संगवारी हो। बरसात में आहू ना संगवारी हो, हरा भरा मस्त फोटो खिंचवाए के लेके संगवारी हो। अउ जैसे आगे बढ़थन तो ये जगह माता के मंदिर हावे, देख सकत हो, यहाँ पूजा पाठ भी कर सकत हो। जे भी गाड़ी आथे यहीं से रुक के पहली जाथे संगवारी हो। तो देख सकत हो सुग्घर मस्त नजारा। अउ ले चलथन अउ आगे बढ़थन संगवारी हो। तो हमन जैसे तैसे करके टाटामारी पहुँच चुके हन संगवारी हो। इहाँ के टाटामारी में पहुँचते ही पहली शुरू तो टिकट काटही संगवारी, तब अंदर जाबो। अब टिकट काटत हे, अब अंदर तो जाना हे हमन ला, तो पहली शुरू अब टिकट काटही अउ जस्ट हमन निकलबो। तो अउ बाकी वीडियो में बने रहू, स्किप मत करू संगवारी हो। हमर शूटिंग वीडियो आप मन ला बहुत ही मजेदार लगही। तो जैसे तैसे करके हमन पहुँच गेन अंदर में, अउ इहाँ के सुग्घर नजारा आप मन ला दिखलात हन। मस्त पत्थर से मस्त स्वागत गेट बने हे, अउ इहाँ मौसम पानी भी गिरत त ओकर नजारा ही कुछ हरा भरा मजा आगे। तो देख सकत हो, मैं अउ तेम्बकर भाई दोनों फास्ट रेंगते हुए जात हन संगवारी हो। अउ एती कामदेव भाई ह एती वीडियो बनात हे। त संगवारी हो, हमू मन ह वीडियो बनाते बनाते आगे बढ़त हन संगवारी हो। वाओ, टाटामारी अंदर घुसते ही संगवारी हो देख सकत हो सुग्घर नजारा। एकर ऊपर मस्त पहाड़ हे, तो सब कोई फोटो खिंचाए बर तैयार हो गे संगवारी हो। अउ इहाँ बेंदरा भी हे, लाल बेंदरा, लेकिन लाल बेंदरा से थोड़ा बच के रहू संगवारी हो, काबर कि देख सकत हो मोबाइल अगर धरे हो तो मोबाइल भी झटक के भाग जाथे, ऐसे बेंदरा हावे। अउ संगवारी हो देख सकत हो बस सबो संगवारी मन ह मस्त फोटो सेल्फी लेथे, त महू जाके देखथव संगवारी हो, इहाँ के सेल्फी कतना मस्त सुग्घर आथे आप मन ल दिखलाए बर संगवारी हो। त जब भी घूमे के मन होही त इहाँ टाटामारी एक बार जरूर आहू, अउ इहाँ के सुग्घर नजारा देख सकत हो, जबरदस्त ही सीन हे। तो यही हमर मन के शूट चालू होही संगवारी हो। तो देख सकत हो महू एक आध कनी फोटो खिंचवा लेथव, तलघर ले बने रहू हमर यूट्यूब चैनल में, अउ आगे अउ दिखलाबो संगवारी हो। अब संगवारी हो, हमर सतीश गुरुदेव आगे हे, डांस के कोरियोग्राफर। तो संगवारी हो, कैमरा मेरा चालू करत हे। अब आरती पूजा करे, सबले पहले तो कुछ भी काम करथन त श्री गणेशा के आरती पूजा करे के बाद में ही काम ला चालू करे जाथे संगवारी हो। तो सब कोई तैयार हो गए हे, अब हमर संगी संगवारी मन भी तैयार हो गए। तो ले चलथन आरती पूजा में संगवारी हो। आरती पूजा के बाद में संगवारी हो शूटिंग हो गए हे चालू। तो संगवारी हो लड़की मन के अभी पहला शूट चलत हे, तो तलघस ले मैं आप मन ला दिखलाए बर मैं हा वीडियो बना लेथव संगवारी हो। तो हमर वीडियो कइसे लगिस तेला कमेंट में एक बार जरूर बताहू संगवारी हो। तो हमन तो खैर अभी बैठे रहथन, पानी गिरत हे, गोड़ हाथ भी पिरा गे, आप मन ला वीडियो भी दिखलात हो अउ वीडियो भी बनात हो संगवारी हो। तो ये देख सकत हो हमर भाई, एकर नाम हे कैलाश भाई जी। अउ संगवारी हो मस्त एकदम हे हंसी मजाक करते हुए जमुना हाबे, अउ सब संगवारी दमांद दमांद सब कोई हाबे। अउ शूटिंग लड़की मन के चलत हे, हमन शूटिंग करथन तो कोई वीडियो बनइया नहीं है, तलका से लड़की लड़की मन के दिखलात हों। तो संगवारी हो, एक कमेंट जरूर करहू कि हमर वीडियो कैसे लगत तेला। अउ जैसे तैसे करके शूटिंग चलते छे, त कामदेव भाई अउ मैं मस्त हंसी मजाक करत हन, जय जोहार करते छन। तो देख सकत हो, मौसम के साथ मस्त शूटिंग चालू हो गए। पानी फिर गिरे, फिर बंद हो संगवारी हो, फिर एक मिनट गिरथे, फिर बंद हो जाथे। अउ जैसे तैसे करके हमन के काम चलते छे। तो संगवारी हो, डांस चालू हो गए हे। चुपे चाप आप मन ला दिखलात हों, एमे का है, डायरेक्टर भैया थोड़ा गुस्सा हो जी, तो ऐसे तैसे करके मैं चुपे चाप आप मन ला दिखलात हों। तो लगे रहो हमर यूट्यूब चैनल में, अउ कमेंट लाइक जरूर करहू, बार बार बोलत हों संगवारी हो। अब शूटिंग के बाद में संगवारी हो भूख लग गे, त हमन ह जाथन इहाँ खाना ना खाए बर। देखथन का का बने हे तेला। लड़की मन ह शायद कुछ बनात हे, या लड़की मन तो ऐसे लगथे कुछ रोटी बनात। अरे, इहाँ तो पूड़ी बनात संगवारी हो। चारों लड़की हमर मस्त पूड़ी बनात हे, देख सकत हे मन ह, नोनी मन ह। अउ पूड़ी बनात त हाय हेलो कुछ कहना चाहिए। वाह, ये मन तो जिबराय ल धर लिस संगवारी हो। तो भूख लगत हे, सेल्फी मत देव संगवारी हो, हमला जरूर एक रोटी जरूर देव, अउ दो रोटी भी दे सकत हो संगवारी हो। अब आप मन ला अउ बाकी वीडियो दिखलाथन, का का सब्जी बनात, का का बनात हे, अउ दिखलाबो संगवारी हो। तो ले चलथन हमर वीडियो में। तो दिखलाथन हमर संगवारी, हमन तो रोटी बनात हे, तो बाकी वीडियो अउ दिखलाथन हमर दादाजी का बनात हे। दादाजी ह इही पूरा खाना ना बनात हे हमर शूटिंग वाला मन बर। अउ ले चलथन दादाजी कर। जय राम गा बाबा, का बनात हस गा? अच्छा, रोटी बनात हो कहात हे। तो संगवारी हो, ये ह बनात हे रोटी। अउ बाकी हमन अउ संगवारी मन सन मिलवाथन संगवारी हो, कौन कौन खात हे, कैसे करत। मैं खाए के चालू नहीं करूँ, एमन खाए के चालू कर दे हे। तो ले चलथन, एती पोरसत हे, बांटत हे। अउ राजू भाई एकदम चुपे चाप खात हे। चल तो राजू भाई कर लेगन दे, का करत हे पूछथन। ओ राजू भाई, कैसे करत हे जी? अच्छा, 2 दिन के खानी थी और ले तिही खा रे भैया।